कोई भाभी सा, थो घरे काला एड़ा हाका हुमा कीकर विया? मारे घरे आवाज आई री, अतरी जोर जोर कुण बोल रिया था? अरे कोई कहूँ भाभी सा, मारी देराणी आई, आती वेन उसलन मारे माथे इन कहे के थारो छोरो मारे छोरा कुरकुरा खाई गयो। कोई कहूँ भाभी जी, अतरी ओछी है, एड़ी ओछी बात करे, टाबरिया कुरकुरा खाई गया तो कोई वे गयो, अनमें आवा री कोई जरूरत थी, वन छोरा ने दूजो दे देती। भौजी, आज दन तक मैं तो कदी लड़ाई करन नी गी। वनोर छोरो कितनी बार मा छोरा रे वस्ता में पट पेंसिलो काढ़ काढ़ ने, रबड़ काढ़ काढ़ ने लेवे पा। मा छोरो तो घरे आइन रोवे ने के मम्मी मारे पट पेंसिल ले ली। मैं तो क्यो कोई नी रे, थारे दूजी भी लावां आपो बजारू। को लागी, 4 पैसा लागी के? लड़ाई कुण करे भाई, मने तो लड़ाई करनी पसंद ही कोनी। हाँ भाभी सा, टाबरिया री बातों में कुण लड़ीजे, टाबर तो थोड़ी देर में पासा एक वेन आपो यूं लड़ीजो। अरे थोरी देराणी थोड़ो what है ही से, वा तो है ही वटीली। कोई कहूँ भाभी सा, मैं तो आज दन तक भेदभाव नी कीधा, कोई वना टाबर ने कोई मारा टाबर, मारे तो दो एक बरोबर है। मैं तो बजारू कोई चीज लऊं के घरे कोई चीज बनाऊं, पहला वनोर मेलूं के टाबरिया खाई। ने भाई मारी देराणी एड़ी वंटी है, मारो सोरो कदी गियो पो वेन कोई चीज बनाई दी है, सपाट दे ऊंडा ओरा में, बाकी कदी नी देवे, सकावे तक नी। तो भाभी सा, मैं तो कदी वन ज्यूं नी करूं, वन जड़ी वाईस वे। अपो क्यों भेदभाव करो, अपो रे मन में कोई पाप ही कोनी। अरे कोई कहूँ भाभी सा, एक दिन मारी जेठाणी यूं री मारो दिमाग खराब कीधो। आई ने माती लड़ाई करन लागी के था छोरो मा छोरा रे हाथ में खोई ने बिस्कुट ले लियो। भाई ए भाई, मैं के खोई ने वेर कीकर ले ले, यूं कीकर ले ले? मा सोरा ने जाणू, मा घरे बिस्कुट रे को कमी है को, मा बिस्कुट रे पुड़ाका ही पुड़ाका पड़े, कदी हाथ ही नी देवे। मने तो आई भाभी सा री, सोरा ने बुलाया हाथों हाथ के पूछ्यो मैं उने के तू खाधा बिस्कुट? चुपचाप बता। वो तो के भाई ए मैं तो नी खाधा, बाकी मने री आड़ी मारे भोग ने सटक्योड़ो जको मैं तो दो तीन लपट दे दी। मने तो री आई जो मैं तो ठोकणी स्टार्ट कीधी जो बंद नी कीधी। सोरो घणो रोयो, हाथा जोड़ी कीधी ने पसे कियो बाई री सोगन, बाई थारी सोगन, मैं तो कोई नी खाधो। जणे कटी कूटनो बंद कीधो, ने पसे तड़के ही मैं तो मार जेठोणी ने मार सोरा ने ठोकाई दियो थे, यूं का करो हाविस? अरे भाभी सा, दसेक दन पहला री बात है नी, थो जेठोणी आई थी मा कने। मन कोई कहे के मारे जड़ो जड़ो चाटोकड़ो न खादोकड़ो न चोलटो छोरो एक नंबर, मा छोरा हाथ में खोई खोई ने बिस्कुट खावे। को बात करो भाभी सा, थोने यूं कियो? अरे भाभी सा, मैं तो कोई पूछे ही कोनी, बोलाए कोनी, हमें ते आइन केवा लागी, न कतरो ही कोई कियो थोर बारे में, न कोई ठा कोई कोई बुरा कीधी, न मैं तो कोई कहूँ कोनी, मारे तो आग पास करा री आदत ही कोनी। कोई मने खादोकड़ी न चोलट के, वा केड़ी है जको, मैं कोई जाणू कोनी। अरे हैं, गौव जाणे वा केड़ी है जको। अरे वन जड़ी तो कोनी, मैं वणती तो सोकी सु। वा हऊ हरा ने कीकन राखे, ने धणी ने कीकन वर्तावे, ओंगलियो बतावे, ओंगलियो। बारे सोकी सोकी फरे न फूटी घणी में। मा देवर तो लई रोज ऊंडा ओरा में धमीड़ा लेवे है। बात करो भाई, एड़ी है, मन तो आज ठा पड़ियो। अरे थोने ठा कोनी है केड़ी है जको, वो तो मारो जीव जाणे, मैं तो भेळी रही के हैंग लखण देख्या वना। वाह भाई वाह, वनोरी करनी वे भरी, अपोरी करनी अपो भरो, अपो क्यों मिनको री देण करो? अब करनो वे जी करो, अपोर कोई लेणो देणो, वनोरी घर री पंचायती वे करे। हाँ भाभी सा, मैं भूंडे तो करूँ ही कोनी, मारे तो कोई लेणो देणो ही कोनी। काले दन राम रे घरे जाणो है, बट कोई मुंडो दिखाओ, क्यों करनी पंचायती करो अपो? वाह भाभी सा, अबे मैं जाऊँ, मा छोरा री स्कूल बस रो टाइम वेगो भाई, हमें जाऊँ पी। हाँ भाभी सा, मनी जाणो पड़ी, मारी वन डोकरी रोटी टाइम वेगो भाई, आखती वेती भाई, हाका करी वटे चार बातों हुणाई मने। ठीक है भाभी सा, बातों करा ना आबो करो, थोड़ो घणो टाइम पास वे, दन ही दोरा घणा निकले, मोटा ही घणा लागे हो। अरे भाभी सा, कोई करूँ, हैंग दन घर री माथा पच्ची में टाइम निकले, ठाई नी पड़े, ओ करूँ ने ओ करूँ, ओ घर रो काम खत्म ही नी वेवे। एक तो थोन ठा है, मारे हऊ होरा डोकरा डोकरी, कणी के वींदणी ओ लई जाए, कणी के ओ लई जाए, ओ कर जाए, वो कर जाए, ने माथो वो दुखावे, मन तो जक नी लेवा दे। थोरे बढ़िया है, थे मस्त दोई जणा सेपरेट रो, कोई देण कोई बात। अरे भाभी सा, कोई कहूँ, मारा धणी को हऊ हराऊ कम नी है, वे तो घणी पंचायत करे, ओ नी कीधो न वो नी कीधो न, आ चीज वटे क्यों रखी न, यूं क्यों रखी न, अटू साफ करनो तो न, वटू साफ करनो तो, मारा धणी कम नी मारे तो। वाह भाभी सा, मैं जाऊँ, मार मोड़ो वई। हाँ, मारी मोड़ो वे री, अल्ला मैं ही जाऊँ अबे।